ओए सास के, इते ते काए दूसरे के घर ड्रामा देवे आ रहो। ए, आ तो रिश्तेदार। सास के। ए मत प्यार करो परदेसी से, एक दिन तो जुदा हो जाएंगे। भाई, खसी आई? खसी नहीं आ रही, खेत पे चल। का हो? कांदी पटावे नहीं जाने ढोरन के लाने। सो ढोरन के लाने जाओ, सो तुम चली जाओ। तो हाथ नहीं घोए जात। चलो लाती उठा पटका। रोटी सब्जी को बनाए फे? तो बाप। अपने बाप से बनवा लो। मैं नखुअन में दे टेवनी सो मार डाई देखे। उठाओ लाती। लाती। नागन सी अबे झाड़ू गे लगाई सुबह से। ओ नागन। काय, काय चिल्ला रहा? ओ लाती माया ना हाँ। ओ लाती माया। मोहरा लंघाई चिल्लाउत ही, कौन मशीन लगी? अरे तो मशीन नहीं लगी, गोड़न में अपनी रोटी ज्यादा खा गए सो मशीन तेज हो जात। तेज हो जाए। चल तो मैं चल। अब देख तो ते, जे बने खाली थाने ढोए। सो मैं का कह दूं? तोए बाप के हार, कांदी पटा ले आउती अबेलो, अबेलो जे चैन लगते अफा जाते। ओ तुम किते गए थे, सो तुम हम पे हुक्म चला रहे? काई? वो तो खेत नहीं देखना, उमें ढोए पड़त। उमें ढोए, ओ तुम्हारी से कांदी नहीं पटाया उते। जमो ज्यादा ना चलाएंगे। चली चल नांगन सीधी। चली चल। खा लो मुँह पे लगाऊ से। मैं तो बिल्कुल बना के यहाँ खा रहा हूँ। उलाती उलाती चली चल। और चल तो दाई चप्पल लो नहीं पियन रही के पियन नहीं होय। उन्ना लो ही मैंने साजे पेंचे, मुँह लगा तेरे रिश्तेदार आ गए। उलाती उलाती ने कहा चल दो ही मैं हूँ। देख तो रिश्तेदार बैठे, पहले नहीं बताओ। सो मैंने मुँह का पता के रिश्तेदार ते बैठे। अबे ऐसे हैं निगराई जैसे खात ना होय। सुबह से रोटी खाई है मैंने। आई तो नहीं खाई सो का कौन माई गया जात? क्या जात है? मोहा ऊ खेत लो नहीं जाने, ना माया, जा लगी कुगा लो कांदी। ये तो मुँह काटे ना ठट जाए। कौन बाप ने रोकी थी के चप्पल ला पे? और तेई ने तो ढकेल दा तू। ढकेल दा तू। जा कही मैंने। कोई? जो पटाले पिसी में हो आई बाले, सो जोई पटाले जो 400 उठोएन के लाने। आओ। कई, ओसी जिद्दी आके कई बोलत? और तुमने बोले जिद्दी आके। मैं जाऊँ वो खेत देखबे। आओ। पटा के जज्जे वो ऐसे ही भाग जाए। हाओ। आओ तो। का कहीं दरुआ के संगे मो ब्याह होगा सो किस्मत ही फूट गई हगान दी। और वो नेवतो आगा सो होते जाने से जाका मैंने ई खानी बात और नंतर जो भाई पहुंच जा तो और गाँव जी दारू पीवे के लाने कि ले मैं तो जाए ऊ खेत। तो का कहें अब हमारी किस्मत, ओते जाने से जो ड्रामा मचा है, अब का कहें, का ना कहें, चूल से तो आई है। ओ मताई हाँ, इन लुगाइयन पे हगे, देखते तो यहाँ हग जाती बिल्कुल से, वही की मेड़िया मिली थी बिल्कुल से। अब जी हमें देख लें तो दाई की भोसड़ी पटाड़ा ने बताऊँ हम। जान। हग जाती मुँह देख लेना ना, सो बताऊँ हम। देखो तो गली गली, गली गली दई। देख तो, इखा शर्म नहीं आउती बिल्कुल से। रिश्तेदारन के सामने अब यहाँ कांदी पटवाने आती, शर्म लो नहीं आउती बता। मैं सुबह से पटा ले आउती। अब उका का शर्म, दऊगा तो धो है। उकी इज्जत नहीं है, सो हम वही नहीं है। जाका तो लुगाई की तो रावे इज्जत। ए चल, खा रही। ये धोल ने, ये कछु काम की तो है नहीं, या दूध देवे की बस की नहीं, बेचार लगी, बेचार लगी बिल्कुल से। मन तो कहत के छोड़ के धर देवे, और लेकिन ऊपर में बेसे के माँ तो हमारी बात तो बिल्कुल चलते ही नहीं है। का कहें, पूरे तो रिश्तेदार बैठे हुए हैं। हाँ, राम राम, पहुँच जा। राम राम, राम राम, राम। देख तो फटी सेर देख लई, मूड खराब हो गओ, औलाद तो जान दे घरे। देख तो जा नांगन, छोड़बे को टेम नोई मिलो यहाँ, छोड़बे को। रुक जा, 2 सेकंड को समय नोइयाँ, मैं बताऊँ ती के लाने। आधी आधी नोई डार पाई। और पूरी या पटक दई ने पूरी। लेओ। ले, तन तन खाओ, जब भीतर नोई ले गई होए। कई डंकनी, जो तो छोड़ के नोई डाओगा, दोई ढोए लो, ये सज्जा बंदो को बंदो डाय आई। सो का हो गई? हैं? तो 2 सेकंड को समय नोई हतो। 2 सेकंड को? मैं नहीं जा रहा जो 2 सेकंड और 10 सेकंड, ठीक है ना? और ढंग से तो बोलने नहीं आउत ही। कई काय पे चढ़ गई, का होगा? का होगा? और तुम्हें जो नहीं लगो के उधर रिश्तेदार जो रहे वो आवे हैं, तुम्हें जा कांदिया कटवाओ ने ती। तो इतना नाक कट गई। खुद की इज्जत नहीं राखी, यो मोई की मोई नहीं। ते ज्यादा नाटक ना कर। नाटक ना कर। और जा रही हो तैसे नहीं हो तो आ तो। हाँ तो। हाँ। ये तो ठीक है, वो तो अपने लो आउत है। अब वो तो भगत किते जाए, जा बताओ ना हमें, को तो दारू पी के ना जाए, जो नंदा तुम्हें पता है पंचायत जुरी थी। हाँ, सो पंचायत जुरी थी, सो जे को इनके अंशों को डांड है, ठीक है? डांड है, सब पतो है कि पंचन में खुल गओ, तो अब का मुँह दारू पी के जाने होते। हाँ, तो हमने अबे समझा दी, और फिर कज्जी के पैसा दे दे, तो हम बस की नहीं है पैसा देबो। अब ऐसे ना ते ज्यादा बक बक कहना, तो हम पी के फिर चले ही गए। होशियार कम बनने, ठीक है ना? अपने बाप को नहीं हो रहा वो ब्याह। ठीक है, ठीक है, जा कांदी धर दे जी। अब कांदी धर दे, जो फिर कहाँ ले आए थे? वही नहीं जाई, धर दे। नहीं जाई। राजा तो सारा सो दंदना के। खाना ले आ रे। उसे नहीं बोलने। थाली पास हो भैया, हाँ। औलाद खाना ले आ, कोई दिक्कत नहीं। उसे नहीं बोलने। सास की दरुआ फेंती अभी तो। कीने दारू बंद करवाई अपने गांव में, मादरचोद दारू नहीं मिल रही। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। दारू बंद। अरे वाले, कछु सब्जी मब्जी है नहीं का तो है? कोई दिक्कत नहीं। दारू बंद कर। ओए सास के, इधर ते कहे, दूसरे के घर ड्रामा देवे आ रहो। ए, आ तो रिश्तेदार। हाँ, के? हैं? सास को जो है, इधर ड्रामा देवे या दूसरे के दोए में। काज में बिघन कर रहा जो सास को दारू का। ई दद्दा से कही थी, ई दारू अनहा ना बुला सास कन्हा। ई जो ना तो डाइयो रिश्तेदार तनक। चलो ढोरन दो, चलो भोजन खाओ सब जने, बैठो। सास के ना मूड खराब कह दो। बता तो रिश्तेदार नन्हा लो परेशान करो। बैठो अपन बिराजो। सुबह 20,000 को डांड़ा लगने ही गए। सुबह तना मोर ब्याह से निपट जान दो, ये डांड़ा लगने। राम राम पहुँचे। राम राम पहुँचे। जा कही मैंने। हाओ। हमने कछु न्याव झगड़ा सो सुनो तो। अरे जो दरुगा आओ, सो रिश्तेदार बैठे थे। अच्छा, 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 अच्छा। जो दारूगा? हाओ। सो ईने जे का लाते आते मार दी, पूरा खाना बिथोर दओ। अच्छा, लाते मारी ने खाना बिथोर दओ। हाओ जू। ईने? अरे उके कहाँ लगे, ऊ तो दरुआ है। उके सुबह निपटे जात हम ब्याह से, सो पंचायत जवा के डांडा लगाऊं ने। हमारी सुनो तो फिर एक काम करो कि तुम जैसी कह रहे हो सो वैसे ही कर लो। अब अबे कैसे होत, पंचायत जो है जबई तो लगे। हमारे हिसाब से तो जाके देखो बा बिल्लू। बहू की आँख है। ईने नोई, ईने नोई ते जो कहो कछु दुनिया भर को, हाँ। अपने गाँव में का तो पतो नहीं है कि जीने दारू पी के आओ कोऊ के घरे तो 20,000 को डांडा लगने। वो तो मैं जानत हूँ रामधीरे, कैसी बातें करने, देखो कुत्ता। का तुम पिए का तना मनक? वो कुत्ता तो देखो पहले। तो जाके हमें लगा तुम भी पिए हो। अरे अंधेरे से ले लियो डांड, हम कौन कछु मना कर रहे हैं? हाँ तो जाओ अपने घर, हम तो सुबह ब्याह से निपट जाए, सो डांड ले ही लेबी। हमारे हिसाब से तो तुम काल ले लो, अंधेरे से डांड जो कछु भी है। हाँ। और बाकी कोनो दिक्कत नहीं है। और रामधीरे जाओ। अरे तो ऊपे ना बैठो, रिश्तेदार ना रोटी खान दो। हाओ, हाओ, बे तो खावे लगे हैं। जाके रिश्तेदार, तुम्हारी जय हो जा। ओए लुका लुका कर लगा थे। काहे? ऊने तो टेबल में लात मारी, तुम रिश्तेदार में मार रहे। अरे यहाँ पर तो अपना आपसी मामलो है। आपसी मामलो? हमें ले तुम्हें ज्यादा चली, चलो वहाँ। चल, खाना पैसी गओ। तुमने सुनियो हमारी। अरे सुन ले, वहाँ जाओ। जाके हमने सास के जो ब्याह है तो निपट जान दे, फिर बताउत। और भग जाए तैसे अबे हाल बिल्कुल जल्दी। जो हमके जा जल्दी, तैसे बिल्कुल निकल ले, निकल ले अबे। बता रहा हमने। सास को इतना ड्रामा कर रहा रिश्तेदार नन में दारू पी के। उदे अरे तो जाका हमें। सास के तो 4 दिना बाद बताउत हम। अबे कछु नहीं हमने कही। जाने जो का कर रहा हुज्जे, मैं तो खा के आ गई। और लुगाइयन का तो ये देख टाइम लगा तो जो अबे तक नहीं आ पा। ड्रामा मरामा ना। ओ तोय किया, तोय ठटी बन जा। काय ते फिर पी के आ गए है? तो का जो शर्म नहीं लगा तब नहीं आप में? बहू की आँख, गाँव कन की सास कन ने हमें मारो आज। देख लें सास कन। है, तेने ड्रामा मचा हुज्जे जबई तक कुटो। अब तो पक्के में डांड लग गा हुज्जे इनके अंशों को। अब आज नहीं हो रहा, नागन चुप रहते हैं, ज्यादा बकड़ बकड़ ना करन तो एक लात में सीधी मार। ठटी बन जा तो कछु शर्म नहीं लगा अपनी आप में। अब बे गाँव में तो चिड़ई हते के ई घर को कबे डांड लगवे। अब का कहे, डांड तो लग ही जाने इनके अंशों पर जागो। जो अगर ढंगोस के सुबह होंदे साइड ठटी बांध रहा मैं तुम्हारी। का कह रही, का कह रही? भागे तैसे। किते गर्रानो बनो फिर रहो। हम पन्ना हाँ, पन्ने हैं। सो पढ़ रहा, जा। अब का कहे? चल, उठ। तो सास के गाँव कना देख लें, सास कन हम बता रहे, इनकी बहू की आँख मारे। चल। हमें मारो सास कन ने, हम देख लें सास कन, हाँ। सुनाओ, कैसे, काय के लाने जोए, कैसो? पंच राजा, मैंने ई हाँ जोए। हाँ। के मोए घर काज हतो। हाँ। सो कहा जू सब जनन के भोजन करा दे। हाँ। जे आए, हाँ। सो इन्हें भोजन परस दे हमने। हाँ, हाँ। सो इन्हें भोजन में लाते आते मार दई। अच्छा। वो जितने दारू बंद करी अपने ई बसी में, हाँ, हाँ। सो उन्हें गाई दी, वो सब जनन हाँ गाई दई। ठीक। सो जू यही के लाने मैंने जोए। तो कब ये कहा जो करो तुमने? और जाके हमारी तनक सुनवाई हो जाए। अच्छा। जो सास को इतना गुंगाट तो हमारे दोए में का, का बताऊं, सो मैंने ढकेल ढकाल के मुँह का हुई खा। हाँ। तो फिर सुनाओ, तुमने कै जे नाटक कही? अब पंच राजा, हो गई गलती तो हो गई, अब ऊके लाने जो कछु हो सो मोय आज्ञा मिले। अब इंसान ही से तो गलती होत है। अरे बस गलती तो होत है, तो फिर कहो सब जने जो कछु कह दें सो मानन हो? हाँ, मानन है। हैं? तो भैया तुम्हारी 21,000 रुपया डांड के लगने हैं, हो मानन तो बताओ। अरे अब पंच राजा, मैं गरीब आदमी, कछु रहम हो जातो, काहे मोलो का कोने तो पैसा है या है। कहो कैसो करने हैं रहन, कछु कह दो सो फिर, बताओ। तो 11 कह दो, हैं? ठीक है? लो भैया, 11, सब जनन की राय है कि 11,000। अब पंच राजा, तनक वह कम हो जा, काहे मैं जानत हो आप। काहे पीबे नहीं ऐसी कत्तो, कि तनक कम पीने मुँह। सो तो दुनिया भर में ड्रामा देते ने। और पता है तो कहता जुर्माना लगत। तो शर्म नहीं आई अपने मन से, रिश्तेदार नन में ते कहता ड्रामा जोन। अब हो गई गलती तो हो गई। कम होने का सास के 51,000 लगने तो। अब चाहे पंच बैठे, जैसी आज्ञा हो, सबकी तनक मनक रहम हो जाओ है। अब फिर जैसी तुम बताओ। अब एक काम करो, जब गलती मना रहो, कह रहे हैं भी, हाँ। तो मैं कह दो, कम कह दो कछु। और सो तुम कह दो अपने हिसाब से, नंता हम तो जाओ। चलो भैया, 5100 कहो, ठीक है? 5100 रुपये लगने। आज से सुनो, आज से तुम्हें, हाँ, करने नहीं आए तुम्हें गलती, सबसे वो करो, सोए में रहो, हिसाब किताब से चलो। सही बात है, बिल्कुल सही। हैं? तो पाए पाँव। ओए, अबई पैसा दे। ओए, अबई चाने पैसा, सब जनन को कहबो है कि पैसा अबई चाने। कह के तुम दारू खोए, तुम फेंकन लगो। रुपया अबई चाने। अबई, पंच राजा। सब जने। अबे कैसे हो पाउत? अरे यहाँ बोए तो कहो तुम मेरे चक्कर में। भाई तो नहीं भाई, बाद में। कहाँ से आते हो? तुम रोज के 100-100 के फेंकने, वो चाह में तुम कह के अबे नहीं है। अबे नहीं होगी पंचायत टूटने। हाँ। हाँ, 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 पंच राजा, मैं अबई कहता, पढ़ लें तो पाँव पढ़ लें। आओ, पढ़ो, ले आओ पैसा बस। तो पढ़ ले शंकर जी के और छोड़ दीजिए। बस। ये और ले लो। अरे अब जी गिनो। तो अब की दाएं तुम अगर करो तो 51,000 लगे। हाओ, हाओ, पंच राजा, अब मैं चलूं। हाओ। अब ठीक है, सब जने पाँव पड़ो, सब सही है। चलो। आनंदी। बस। ऐसा।